भैया लोग प्रणाम। जय माता दी। आज घर में ऐसे ही बैठल रहनी है तो बचपन के कुछ याद ताजा हो गई है। और वो ऐसा याद है जे कि हमनी के उम्र के लोग वो जिंदगी जियले बा। और वो हमनी के पीढ़ी के बाद शायद आज के नया पीढ़ी ई कुल ना देखी। यही पर दो चार लाइन लिख देनी है, याद आ गई है तो वह लोग के बीच सुनावल चाहतनी। अगर निमन लागे तो अपना भाई अरविंद बिहारी के अपन आशीर्वाद जरूर दे हम। तो का हऊ कविता बस इहे रुआ लोग के बीच रखतनी। पोस्ट कार्ड अंतरदेशी आ बैरन में चिट्ठी लिखाइल आ मनी आर्डर से बाबूजी के घरे पैसा भेजवाइल। हमनी के बाद वाला पीढ़ी ना देखलस ना देखी है भैया। स्कूल में दवात वाला कलम से पूरा हाथ रंगाइल। अब बेहाया के डंडा से मास्टर साहेब से पिटाइल। हमनी के बाद वाला पीढ़ी ना जनलस आ ना जानी ए भैया। गिल्ली डंडा, गोबर डंडा आ दोल्हा पाती के कूदल कुदाइल आ साइकिल के टायर के डंडा से दूर ले गुरकाइल। हमनी के बाद वाला पीढ़ी ना खेललस आ ना खेली ए भैया। साइकिल के लंगड़ी चलाइल आ चोट लगलो पर दर्द के छुपाइल। आ बाइस्कोप के सिनेमा आ बम्बई मिठाई आ बिस्कुट के ठेला पर पोपो बजाइल। हमनी के बाद वाला पीढ़ी ना खैलस आ ना खाई ए भैया। इमली, बैर आ टिकोरा के नून में बोर के खाइल आ 10 गो लइकन के जोड़ के रेलगाड़ी चलाइल। हमनी के बाद वाला पीढ़ी ना कैलस आ ना करी ए भैया। छूट गईल दादी नानी के खिस्सा कहानी सुनाइल। खाना खियावे खातिर फुआ, मौसी आ मामी के चंदा मामा के बुलाइल। हमनी के बाद वाला पीढ़ी ना सुनलस आ ना सुनी ए भैया। ई कुल देख के अब के जे पीढ़ी बा उ का करता उ कुल बहुते याद आवेला। जब छोट छोट लइकन मोबाइल चलावेला। ई बेदर्दी मोबाइल जमाना से का छीन के ले गईल। सोची सोची के आंख भरी आवेला ए भैया। सोची सोची के आंख भरी आवेला। बस इहे कुछ लिखले बानी। अगर नीमन लागे तो अपना भाई के अपन आशीर्वाद जरूर दी। धन्यवाद, प्रणाम।